देखिए घड़ी के युग जमाना ऐसा भइल बा जियला पर तो बाप माई के एक लोटा पानी नहीं खे दिया, लेकिन मुँहला पर 10 दिन ले नहा धोआ के आ पीपर पर ले जाकर पानी ढाड़त रहे बाबूजी के आत्मा शांति हो जाए। यही बात है। और जियते न बात पूछे चलिए ये घड़ी के युग जमाना ऐसा ना गइल बा जियला में तो बाबू माई के एक लोटा पानी नहीं खे दिया, लेकिन मर गइला के बाद लोग नहा धोआ के पीपर पर 10 दिन पानी देता जे बाबूजी के आत्मा के मुक्ति मिल जाओ। तो कहे के भाव लगल जियते न बात पूछे अरे कमनो परानी जियते न बात पूछे कौनो परानी जियते न बात पूछे कमनो परानी मुँहते दियात बापी परवो के पानी जियते न बात पूछे जियते न बात पूछे कमनो परानी मुँहते दियात बापी परवो के पानी मुँहते दियात बापी परवो के पानी। का कहता लइका कहे के भाव बा जब ले पाकिट में रुपया रहता तब ले 100 गो संगतिया मिलता रहे 100 गो यार मिलता रहे आ जब रुपया खत्म हो जाता तब ले केहू पूछे वाला नहीं करे। पाकिट के दाम तब ले 100 गो संघाती कुल परिवार ही मित बेटा नाती पाकिट के दाम तबले 100 गो संघाती कुल परिवार ही मित बेटा नाती का कहे मैं हरी मरद जाने मैं हरी मरद जाने जब ले बात जवानी मैं हरी मरद जाने जब ले बात जवानी
खतरा हमार लागता। ई जीवन हमनी के लड़का रहनी से सियान भइनी से पढ़नी से लिखनी से बियाह शादी भइल, बेटा बेटी भइल, नात नतगुर भइल, जिम्मेवारी उठावे में जीवन बीतत जाता। नून तेल लकड़ी खोजे में बुझी जे जीवन यही तो बीत गइल। का होती ली भाई? नून तेल लकड़ी में बीतली उमिरिया, घरवा के घेरल बा चिंता फिकिरिया। नून तेल लकड़ी में जीवन बीत गई। मरे के बेरा आदमी के प्राण निकले लबा, वो हमारा चिंता घेरला बा। दादा दूगो लड़की बड़ी सो अभी ले बियाह शादी नहीं की कइले का होई, के तो परमात्मा पार लगे। मरे के बेरा घर के चिंता घेरले रहता। नून तेल लकड़ी में बीतली उमिरिया, घरवा के घेरले बा चिंता फिकिरिया। एगो गदहा कर हुए देखल में ओकरा ऊपर लादी लाटा जाला, वही पर बैठ जाले सब। कहले सब चल गदहा चल सरेह में चाहे देहात में। तो गदहो से बस्तर ही जिंदगी हो गइल बा। गदहो ले बस्तर गदहो ले बस्तर भइल जिंदगानी, गदहो ले बस्तर भइल जिंदगानी। अरे मुते दिया बापी परवो के पानी, मुते दिया बापी परवो के पानी। जियते न बात पूछे, जियते न बात पूछे कमन परानी, मुते दिया बापी परवो के पानी। मुते दिया बापी परवो के पानी।